पियो वाळो करने के मौके आई है, बाप रे, वो पियो वाळो भले लोण सो उठाइयो, मनकों थोड़ी ठाए। खमा बावजी। भूखा काढना, मनक हाको फूटी गोम में के सा पियो वाळो आदमी। आहा, प्रचार होई। पछे बैंक वाळो रोवे न ओपो होई जो बे जणा भेळा। हाँ। साधु रे घर संकणी, धूळ रे घर नार, और माया जे दीनी मगता ने तो भूल गयो किरतार। प्रोडक्शन नी मिस्टेक हुओ तो भगवान ही कोई करे। खमा बावजी। एक मगतो आदमी 3 करोड़ रुपया तिजोरियों में जमाया। आहा। सुबह उठे ने तिजोरियों खोले, खाली बाळे पियो ने पासा बंद करे। अरे सा। मगता ने मैसेज हुओ, कोई भिखारी ने भिखारी गियो। आहा। हेठ के गेट आउट, बाहर निकल। अरे वाह। क्यों हेठ जी, कोई लेवा नी आयो तो? खाली थोरे घरे पिया वतावो। तो मगतो आदमी वे नी, वो वापरवा रो कमजोर वे, वतावा में तेज वे। तेज वे। के चल अंदर। जैन कपाट खोलिया। एक बताई गड्डियो। भिखारी ने बताया कि देख लिया? कि हो। हाँ। हमें बंद कर दो। हेठ देखियो रे, थने कोई फायदो इणो? के मने थोने फायदो वो रो वो मने ही है। हाँ। थे ही देखे देखे दन काढो, मैं ही देखिया, मूं ही दन होरा काढूं मैं। काढो, खमा बावजी, खमा।